तो मोर सुबह का खाना पीना पैक चिक रेडी होय और बहुत सारा काम है और मैं कन जल्दी से मान्यता के नहवाई के रेडी करचेको काले की ओके जल्दी से सुताए के निंदवाए के तो मैं गाना खोलो और बजाए के लेगो और जल्दी जल्दी से घर मन पोछा मार लेलो और जल्दी जल्दी से काम खत्म कर लो। ओकर बाद में मैं बैठ गलो मान्यता के साथ में थोड़ी देर कर लगिन। ओकर बाद में मान्यता निंदाबो कहलक तो मैं ओके फिर भीतरे लेगबो के कहथन तो मैं भीतरे गेलो और बाजा मन के राख लेलो। ओकर बाद में मान्यता के लेके कालो, लेकिन मान्यता बदमाशी करे के लगे। फिर मान्यता के लेके मैं रूम भीतरे चल गलो और मान्यता खेले के लगे, टूल के मड़ाए ले और नीचे डेगे के लगे, कभी ऊपरे चढ़े के लगे और बहुत ही ज़्यादा मस्ती करे के लगे। फिर तो बाजा बजाए शुरू कर लो तो फिर नाचे के शुरू कर दिलक, कमर हिलाए के शुरू कर दिलक। वो भी शीशा में देख देख के ही डांस करे। तो ओकर बाद में फिर मान्यता नहीं निंदालक और बाहर चल अलग ड्यूटी से। तो हमने मन दुयोजन खाना खाए के लिए जाए के लगी। तो मैं हमने मन खाना खाए चुकली और हमने के जब तक खाना खात ले मान्यता बाहरे बहुत ही ज़्यादा धूला खेल के खेल कितना धूला धूला हो गया। फिर वो हाथ के और पैर के धोए के लिए आ गया और धोए धो के फिर निकल गया। और हमने मैंने खाना खाए के बाद में फिर हमने रिटर्न रूम बटे जाती। तो इमन दोनों जन बाप बेटी बहुत ही मस्ती करे के लायक हैं, डेगे के लायक हैं। तो मन के मैं देखे के लायक हो कि और उनकर पीछे पीछे मैं जाए के लायक हूँ। और मान्यता मुके भी अपने का साथ साथ में डेगे के लिए कहे के लायक है, लेकिन मुके सिखाए के लायक है मान्यता कैसे डेगे के पड़ी सके। तो मैं देखे के लायक हूँ। आ रही हमने का छोटे सा फूल कर गाछ है जो कि बहुत ही सुंदर सुंदर फूल हो जाए। और ये कि हमारे पपीता गाछ और इतना सारा फायर है। तो मान्यता फिर से डेगे के लायक है, ओके देखे के लायक हूँ मैं। तो मिलो और फिर हमने मैंने भीतरे गेली तो मछली वाला आए गलक। तो मछली के लाने के लिए हमने मान्यता का साथ में जाए के लायक है और मान्यता गाड़ी चलाए के लायक है और हमने मैंने मान्यता कर साथ साथ में जाए के लायक है। तो मान्यता हमनी कर पीछे पीछे आवे के लायक है और आगे चल गलक। ओकर बाद में फिर से मैं भी साथ साथ में चल गलो देखे के लिए। तो मान्यता का बाहर और मामा भी खड़ा है और पहले से यहाँ बर्तन मारा एक मछली के लगिन। गांव में मछली वाला आवेल मंगलवार का दिन में। तो मान्यता देख के खुशी हो गलक, मान्यता का फेवरेट है। तो हमने उन मछली लेके घर चल आली। तो नेक्स्ट वीडियो मिलो, तब तक के लगन सबके बाय बाय।